હેલો વિદ્યાર્થી મિત્રો હું તમારું માનવ ક્લાસીસમાં ફરી હાર્દિક સ્વાગત કરું છું તો ચાલો આજે આપણે આઈડિયા જોવા ધોરણ આઠનો હિન્દીનો ચેપ્ટર નંબર ટુ પાઠ લાવી રહ્યા છીએ તો ફટાફટ આપણી ચેનલને લાઈક એન્ડ સબસ્ક્રાઈબ કરવાનું ભૂલતા નહીં અને બીજાને પણ શેર કરવાનું ભૂલતા નહીં ચાલો પાઠનું નામ પહેલાં આપણે જોઈશું છે તો કે કચ્છ કી શેર એનો પ્રકાર છે યાત્રા વૃત અને એનો લેખક કોણ છે તો કે શ્રી હરેશ ધોલકિયા પણ યાદ રાખવું જરૂરી

कच्छ में बहतर लाई कहाँ है तो के मांडवी में कच्छ के रेगिस्तान की झांकी तो के लखपत के आगे मध्य कच्छ से होती है खाली जगह के पर्व पर लोग पद यात्रा करते हुए माता का मठ आते हैं नवरात्रि से गुजरात में भूचाल कब आया था तो के सन बेहजार एक में काला डूंगर पहाड़ में रेगिस्तान की झाकी करना तो के अस्मरणीय है पची खाली जगह आप रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए अपने पहली खाली जगह जो गुजरात का एक विशिष्ट जिला खाली जगह है तो के कच्छ मोहेजो दड़ो खाली जगह वर्ष के अवशेषों का अंग है तो के पांच हजार वे दीजी खाली जगह नगर जैसा लगने वाला एक बड़ा गांव है तो के बचाव भद्रेश्वर का जैन यात्रा धाम खाली जगह वर्ष पुराना है तो के 2500 खाली जगह अति सुंदर बंदरगाह है तो के मांडवी कच्छ के खाली जगह शहर में तहसील तो केंद्र और वायु सेना का मुख्य अंडा है तो के नलिया कच्छ में खने संपत्ति और विद्युत निर्माण का केंद्र खाली जगह है तो के प्रांध धो खाली जगह कच्छ का मुख्य केन्द्र है तो के चलो हमें एक दो वक्य में उत्तर लिखिए पहला प्रश्न दर्शनीय स्थानों तो के वैविध्य के, के कारण कच्छ को क्या कह सकते है तो के अनेक दर्शनीय स्थानों के वैविध्य के कारण कच्छ को म्यूजियम भी कह सकते है कच्छ की यात्रा कहाँ से आरंभ होती है तो के कच्छ की यात्रा सामु से आरंभ होती है रापर से धोलावीरा पहुंचते किसका स्मरण हो जाता है तो कि रापर से धोलावीरा पहुंचते ही हमारी प्राचीन संस्कृति है औद्योगिक तो गांधी गांधीधाम को औद्योगिक कारखानों का शहर कहते हैं हरे पांचवा प्रश्न जो तो कंडला से दक्षिण की ओर कौन सा प्रसिद्ध जैन धाम है तो कि कंडला तो तो से दक्षिण कि और भद्रेश्वर अति प्राचीन जैन यात्रा धाम है मुंद्रा तहसील तो का मुख्यालय कहाँ है तो के मुंद्रा तहसील तो का मुख्यालय मुंद्रा है मांडवी अधिक दर्शनीय क्यों बना है तो के मांडवी शहर राजा के महल पवन चकिया तथा समुद्र तट के कारण अधिक दर्शनीय बना है पच्चीस आठ मो प्रश्न जो है तो के कच्छ के कच्छ में अंतरराष्ट्रीय अस्पताल कहाँ है तो के कच्छ के बिदगा बिदगा गांव में अंतरराष्ट्रीय अस्पताल है जैनों का प्राधान्य कहाँ नजर आता है तो के जैनों का प्राधान्य मांडवी से आगे डुबरा कोठीरा सुघरी और झंखो गांव में �その नजर आता है नारायण सरो, सरोवर किस काल का माना जाता है तो के नारायण सरोवर रामायण काल का माना जाता है पचीछ नारायण सरोवर में किसका आकर्षण अधिक है तो के नारायण सरोवर में और सूर्यास्त का आकर्षण अधिक है लखपत किसी प्रसिद्ध है तो के लखपत अति प्राचीन स्थल है यह गुरु नानक की चरण रुद्ध से पावन भूमि है और इसीलिए प्रसिद्ध है भुज के दर्शनीय स्थलों का नाम लिखिए तो भुज के दर्शनीय स्थल अपना महल प्राग प्राग महल रातार પછી स्वामी नारायण મંદિર હિલ ગાર્ડન ઇમીર સર તલાબ પછી 부જિયા પહડ ઓર લોક સંગ્રહાલય વિશ્વ વિદ્યાલય આદી હે પછી છે રણોત્સવ કા આયોજન કિસ્કે દ્વારા કિયા જાતા હે તો કે સરકાર એવમ સ્થાનિક જનતા દ્વારા કિયા જાતા હે 부જ મે કોનસે સંસ્થા કાર્યરત હે તો કે 부જ મે હસ્તકલા કે પરિચય કે લિયે સૃજન संस्था कार्यरत है किसकी -किस स्मृति में बना मंदिर एक ऐतिहासिक स्थान है तो के तोरण की स्मृति में बना मंदिर एक ऐतिहासिक स्थान है कच्छ की यात्रा कहाँ पूर्ण होती है तो सूरज बारी नाम स्थान तो पर कच्छ की यात्रा पूर्ण होती है पची अठारवा प्रश्न कच्छ देखने के विश्व विषय में क्या कहा जाता है तो कच्छ नहीं देखा तो कुछ नहीं देखा यह गुजरात का गर्व है चलो नीचे तुमने तो चार पांच वाक्य में लिखिए दे अपेलु छे तो के रेगिस्तान विषय तुमने तो अपेलु छे जो है अपने रेगिस्तान में सो के छे और ने मरुभूमि वा कह सका चलो रेगिस्तान एक ऐसा प्रदेश है जहां दूर-दूर तक रेत ही रेत दिखाई देती है मरुभूमि में बरसात बहुत कम या न के बराबर होती है यहाँ पानी की कमी होती है पानी के लिए भटकना पड़ता है यह केवल वही पौधे हो सकते हैं जिसमें पानी संचय करने की अद्भुत क्षमता हो उट को रेगिस्तान का जहाज कहाँ जाता है रेतीले प्रदेश में लोग उट पर प्रवास करते हैं कच्छ के तीन बड़े शहर तो के मानवी भुज और मुंद्रा कच्छ के तीन बड़े शहर है मानवी में अति सुंदर बंदर बंदरगाह है यह राजा के महल पवन चक्की तथा समुद्र तट के कारण दर्शनीय है भुज वैभव वैभवशाली नगर है यहाँ आयना महल प्राग महल टावर स्वामीनारायण मंदिर हिल गार्डन हिमसर तालाब भुजिया पहाड़ दर्शनीय स्थान है मुंद्रा में तहसील मुख्यालय भी है यहाँ अनेक उद्योगों का विकास हुआ है चलो आ बाजू तुमने तीजो आप कच्छ में स्थित धार्मिक स्थल तो के कच्छ में मुख्य धार्मिक स्थल भद्रेश्वर नारायण सरोवर लखपत तथा हाजीपीर है भद्रेश्वर प्राचीन जैन यात्रा धाम है यहाँ संगे मरमर से बना पच्चीसो वर्ष पुराना चिन्हालय भूकंप में खंडित हो गया है उसका पुनर्निर्माण किया जा रहा है यहाँ का नारायण सरोवर रामायण काल का माना जाता है हाजीपीर मुसलमानों के लिए श्रद्धा का केंद्र है कच्छ के ऐतिहासिक स्थल तो के सामाख्यालय के उत्तर में धोलावेरा एक ऐतिहासिक स्थान है यहाँ भारत की अति प्राचीन मुहेजो दड़ो संस्कृति के अवशेष पाए जाते हैं लखपत गुरु नानक की स्मृति से जुड़ा प्राचीन स्थल है किसी समय यह एक समृद्ध नगर है यहाँ का किला पुराने ऐतिहासिक याद दिलाता है चलो नीचे तमने समानार्थी शब्द आपेलो पहलू पहलो अनूठा तो अनोखा आरंभ तो प्रारंभ अथवा शुरू पछी छे जीणो द्वार तो पुनर्निर्माण रेगिस्तान तो मातृभूमि रहस्य तो पार पछी मजार तो વિશેષ પછી પ્રાચીન તો પુરાતન અને પુરાના પછી છે શબ્દ તો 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 અંત ગામ ઉત્તર દક્ષિણ વિકસિત અવિકસિત સ્મરણ તો વિસ્મરણ આનંદ તો શોક હવે નીચે તમને પ્રશ્ન નંબર સાત આપેલો છે તેના શબ્દ છે તેના વાક્ય બનાવે છે વાક્ય બનાવવામાં શબ્દ આવો જરૂરી છે ચાલો પછી નીચે તમને આપેલા છે ક્રમ ક્રમમાં ગોઠવો ક્રમ ક્રમમાં જોઈએ આપણે પેલા તો કે સ્વર આવતો હોય તો પેલા આપણે સ્વરને લેવા ફરજિયાત છે ચાલો પેલા આવશે સ્વર જો આ અ બે છે તો હવે શું જોવાનું પાછળ આ અડધો અક્ષર આપેલો છે ને આખો ને રસવાય છે તો કકાવાળીમાં પહેલા આવે ને પછી રસવાઈ વાળો આવે બારક્ષડીમાં એના માટે આપણે પહેલા અભ્યાસ લઈશું પછી અભિવાદન પછી પ્રગતિ પછી વિનય અને સંધ્યા પછી એના નીચેનામાં જો ભેલા આવશે ચિરા પછી મહકના પછી શાયર પછી સંગ્રામ અને હમદર્ હવે નીચે છે વાક્યો વાક્યો કે પ્રયોગ કીજી તો એમાં પણ એ શબ્દાઓ જરૂરી છે ચા પાછળ તમને આપેલું છે પ્રશ્ન નંબર માં તો કે ગુજરાતે આપેલું છે એનું તમારે હિન્દી કરવાનું છે તો મેં તમને લખીને આપેલું છે તો જોઈને સરખી રીતે લખી શકો છો હવે નીચે પ્રશ્ન નંબર છે ઐતિહાસિક મુલાકાત કે બારે મેં દસ બાર વાક્ય લીખીએ તો એ તો તમે તમારી રીતે પણ કોઈ પણ વાક્ય લખી શકો છો આને ન આવડે તો આ બુકમાં આપણને આપેલું જ છે એમાંથી પણ જોઈ શકો છો હવે નીચે છે અપૂર્ણ કહાની પૂર્ણ કી છે તો એક કહાની આપેલી છે એની નીચે છે મેરી યાદગાર યાત્રા વિષય પર નિબંધ લખીએ ચાલો આ વિડિયો આપણે અહીં વિરામ આવશો તો ફટાફટ આપણી ચેનલને ને લાઈક એન્ડ સબસ્ક્રાઇબ કરવાનું તો ભૂલવાનું નથી પણ શેર કરવાનું પણ ભૂલવાનું નથી